हाय मम सुदीक्षा समाधी मम में एक वेला इन्ने माय फेवरेट सेगमेंट का एक इतिन दे मम सूदानम वेला इन्ने मम कैमती अकमती देवल मुनादी के लिए ओगलत एक शेयर कर गान इतिन बालमु चैनल सी फैमिली के आये मट देने प्रश्न मुनादी के हों दे ओया लास्ट दिने मागे प्रश्न वाले उत्तर देन ऐ नंग मंग ओया गे गाना पल्लवे नी प्रश्ने ओया वैडीपुरम कैमती पोत किए वान्न द मूवीज बालान्न द मूवीज बालान्न එතකොට ඔයා වැඩිපුරම කාලය ගත කරන්න කැමති මිනිස්සුත් එක්කද සත්තුත් එක්කද මිනිස්සුත් එක්ක කේක්ද බිස්කට්ද කේක් මම කැමති අයිසින් කනවා ඔයා වැඩිපුරම කැමති සුදු අයටද කළු අයටද එහෙම එකක් නැහැ අපිට ඉතින් සුදු අය ආශ්‍රය කරන්න තියෙනවා කළු අය ආශ්‍රය කරන්නත් වෙනවා එහෙම වර්ණ ભેදයක් නැහැ එහෙම තමයි තේද කෝපිද කෝපි වන ආසයි ටීවීද ඉන්ටර්නෙට්ද ටීවීද ඉන්ටර්නෙට්ද ඒක ඩිපෙන්ඩ් වෙනවා මගේ ටයිම් එකත් එක්ක ෂොපින්ද ඔන්ලයින් ෂොපින්ද ෂොපින් මම ආසයි මම කැමතිම දේවල් මමම තෝරගන්න ඉතින් ඒකින්ද මම ෂොපින් යන ආසයි ඔයා වැඩිපුරම යූස් කරන්නේ Instagramද Facebookද Facebook पिज़्ज़ा द रोटी द पिज़्ज़ा जिम द योगा द जिम ओया कैमर्टी दिगा कौन डेट द कोटा कौन डेट द कोटा कौन डेट मुकदमा माटा तीने कोटा कौन डिया देखे हिंदा मामा ऐसा ही मगे में तीना शॉट है आयकर हील्स द फ्लैट्स द हील्स इतो कोटा ओया यान्ना से बीच चकट द पार्क चकट द मम आसा बीच है ना मम मारुदिर रिलैक्स है ना बीच कर गया गोल्ड द सिल्वर द गोल्ड गायनीय द रंगनीय द एक्टी एक तरह हमारे देवियों दोनों गिफ्ट का एक्टी वो याद अब से वैडीपुरम में क्या मती उदय काले टे द रात्रि काले टे द उदय टे क्रिकेट द फुटबॉल द क्रिकेट द फुटबॉल फुटबॉल पिज़्ज़ा हट द डोमिनोस द पिज़्ज़ा हट आसाई ये उन्हें तो मैं डोमिनोस रसाई बेंस द लैम्बोगिनी द बेंस दिगा गाउन द कोटा गाउन द दिगा गाउ ඔයා වැඩිපුරම කාලය ගත කරන්න කැමති යාළුවොත් එක්කද නැත්නම් ආදරවන්තයා එක්කද? ඒක නම් අමාරු ප්‍රශ්නයක්. මට දෙගොල්ලම ඕනේ. මේකප් කරලාද නැචරල් ලුකින්ද? මම ආසයි නැචරල් බියුටි කර. එතකොට ඔයා වැඩිපුරම කැමති රැවුල වවපු පිරිමින්ටද රැවුල කපපු පිරිමින්ටද? රැවුල වවපු පිරිමින්ට. शाहरुख द सलमान द शाहरुख द सलमान द शाहरुख समय कद विंटर कद समय एप्पल द सैमसंग द एप्पल एप्पल के सेफ्टी को होता है पिटबुल द जस्टिन बीबर द जस्टिन बीबर ओया हन्न केमती लव सॉंग्स द बाइला सॉंग्स द लव सॉंग्स टैटू द पियर्सिंग द टैटू ओया वैडीपुरम केमती बिजनेस का करन्न द जॉब का करन्न द बिजनेस का करन्न द जॉब बेगान मन जॉब का करन्न आसे विराट कोहली द क्रिस गेल द विराट कोहली टिकिरी मारी द गोल्ड मारी द गोल्ड मारी ओया फ्लाई कराने के अमती एमिरेट्स द श्रीलंकन द श्रीलंकन आलाई मागे प्रश्न टिकना नहाला ही वराई अदा अभी तक का माय फेवरेट सेगमेंट टिकट टिकतुनु ओया आट बहुत मिस्तूती इन थैंक यू वेरी मच माँ अमार वेद अम्मट अमार प्रश्न टिका कहाना ये वक्त में ओगलोटे में प्रोग्राम का तक के මම කියනවා මොකද තවත් මේ වගේ ආටිස්ලාගේ කැමති අකමැති දේවල් මොනවාද කියලා දැනගන්න පුළුවන් ඔයගොල්ලන්ට එකතු වෙලා ඉන්න මේගොල්ලොත් එක්ක
මොකදන්නේ ඔය දකින් දකින් හැම වෙලෙම ෆෝන් එක කනේ ගහන් ඉන්නේ නැහැ මුකුත් නැහැ ඔය කතා කරන්නේත් නැතුව හොරෙන් අහගෙන ඉන්නේ නැහැ හංගන්නේ නැතුව අපිටත් කියන්නන්නේ ඔයාටත් ෆෝන් එකක් තියෙනවනේ ගන්නකෝ අතට දැන් 23:11 ඩයල් කරන්නකෝ ස්පීකර් දාන්නකෝ දැනුමයි වාසනාවයි තරගාවලිය සඳහා ඔබව සාදරයෙන් පිළිගන්නවා මේ තරගාවලියට සහභාගී වී ඔබට වටිනා Honda Grazia 125 මෝටර්සයිකලයක් දිනාගත හැකි අතර ඊට අමතරව සති දෙකක ඔයානම් මායාලුවෙක් නෝ ආට මේ සුභාරංචි කියන්ති මේ මීට කලින්නේ